शिव महापुराण सुनथव प्रदीप मिश्रा जी के? हाँ, टीवी में देखथन ना, वइसे तो नहीं देखे हन। टीवी में देखथव? हाँ। तो उंखर मन के कहना है कि एक लोटा जल सब समस्या के हल। आप मन का कहना चाहू, सही है, हल होथे? तो बहुत ऐसे लोगन है जो मन ह तो ऐसे कैसे जो है शिवलिंग निकल जही अचानक से, एकदम धड़ाधड़ हर जगह निकलत हे, का चमत्कार है, अंधविश्वास ला बढ़ावा देत हो, ऐसे कहते हैं। आप मन का कहू एखर बारे नहीं, कोई अंधविश्वास नहीं है, तो साक्षात उमरपोटी में दिखत है। मैं किशनपुर भी गे रहे, वहाँ भी दिखत है। और यहाँ तो उमरपोटी में ढलाई होय है, ओकर ऊपर से शिवलिंग निकले है। एला 2-3 महीना पहिली देखे हन हमन, निंदाई कोड़ी करत रहेन ना, तब के देखे हन, एकदम छोटे रूप में रिहिस हे, जाना मन वो रेती के कंकरा लाग चिपकाए बरोबर टाइप के दिखत रिहिस पहिली। नमस्कार, जय जोहार, ओम नमः शिवाय। संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, छत्तीसगढ़ में लगातार हमन ला जो है चमत्कार ऊपर चमत्कार देखे बर मिलत हे। जैसे बात करबो, किशनपुर में शिवलिंग निकले हे, ऐसे कहना है लोगन मन के, तो वहाँ भारी मात्रा में लोगन के भीड़ हमन ला देखे बर मिलत हे। साथ ही साथ उरकुरा में भी जो है निकले हे, ऐसे कहना है। ओखर बाद हमन देखेन तिवरैया में, मुनगासेर में, अलग-अलग जगह में, अलग-अलग क्षेत्र मन में भगवान शिव के जो है चमत्कार देखे बर मिलत हे। ये और हमन अभी आए हन ग्राम उमरपोटी में, यहाँ भी जो है शिवलिंग निकले हे, ऐसे कहना है लोगन मन के। और न्यूज़पेपर में भी जो है छप चुके हे कि यहाँ स्वयंभू शिवलिंग निकले हे जमीन ला फाड़ के, ऐसे करके। तो आज हमन आ हन ए गाँव में, और वास्तव में का सच्चाई है, ओला हमन ह जाने के प्रयास करबो। बिल्कुल आप मन बने रहू और गोठ बात करबो। हमर बीच में कुछ लोगन हे ये गाँव के, ओखर मन सन गोठ बात के माध्यम से जानबो। अभी हमन हवन खल्लारी मंदिर के पास, और ये खल्लारी मंदिर उमरपोटी गाँव में जो है, यही पास जो है शिवलिंग निकले हे। तो हमर बीच में जो ये मंदिर में रथे सियान पुजारी जी, ओखर सन हमन ह गोठ बात करबो, जानबो आखिर जो ये शिवलिंग हवे ओखर का सच्चाई है। सबले पहली तो आप मन अपन नाम बताओ। अवध राम पटेल। जी, कौन गांव रहिथो? उमरपोटी। उमरपोटी। उमरपोटी जो है कौन से जिला, कौन से ब्लॉक में आथे, ला बता दो। रायपुर जिला, तहसील अभनपुर। हाँ, पोस्ट ऑफिस सुंदरकेरा। हाँ। जी, ये जो शिवलिंग है, हमारे कैमरामैन ला कहना चाहूँ कि शिवलिंग ला अच्छा से एक बार बारीकी से दिखाए और हमन ह जानकारी लेबो। आखिर ये जो शिवलिंग है, हाँ। कब के तुमन ला जानकारी होइस, कब जानकारी होइस कि यहाँ शिवलिंग निकले हे, कैसे टाइप के जानकारी होइस, का है तेला अच्छा से बताओ। ये हा शिवलिंग के एक मतलब देखे ल हमन ला मिलिस हे, महीना 2 महीना हो गए। फिर अनुभव ये नहीं रहिस हे कि एक मतलब ये शिवलिंग का है, ऐसे हमन ला कोई कथे प्रभाव नहीं रहिस हे। धीरे धीरे दर्शक मन के अभाव बढ़ते गिस, हैं? तो आ करके देखें तो जौन छोटे रूप में रहिस हे, वो थोड़ा साइज बड़े हो गए। तो ओकर माध्यम से के एक मतलब पूजा अर्चना के अपने कार्य में सब दर्शक मन लगे हे और पूजा अर्चना करत हे। अच्छा, ये में कंक्रीट होय हे, तो ये पहली कंक्रीट से पहले ये निकले हे कि बाद में होय हे? कंक्रीट होइस तब तो मैं खुद रहे हूँ कि मतलब कुछ नहीं रहिस हे। और अभी कथे साल के कथे नवरात्रि में जोत जलथे और पुन्नी में के एक मतलब मेला भराथे, तब वो है कि मतलब एकर नाम निशानी कुछ नहीं रहिस हे। अभी हाल हाल कथे 1-2 महीना के अंतर्गत में ये देखे ल मिलिस हे। हव, तो हमला अनुभव नहीं होत रहिस हे। फिर ये दर्शक मन ह के एक मतलब आके दर्शन करत हे और ये भीड़ ह लगत हे। तो कौन सबले पहली एला देखिस, अनुभव करिस, कौन रहिन हे? नाम, नाम? हाँ। तो हाँ, कौन ह देखिस वही ल बताओ आप मन ह सबले पहली, और कौन हरे वो ह? वो ह पहली देखे हे ना, तो हमर यहाँ कथे तीसरा नंबर के लड़का है, मोर सात लड़का है। तो वो ह के एक मतलब यहाँ आए रहिस ना, तो देखिस तो वो ह के एक मतलब कथे, ये ह शिव निकले हे ऐसे कहिके। तो ओला अनुभव नहीं कर सके हूँ, तो मैं खुद आके एक मतलब यहाँ देखे हूँ, हैं? देखे हूँ तो यहाँ आके देखे हूँ तो महूँ ल कथे अनुभव नहीं हो पाइस। तो भाई ढलाई होइस ते टाइम में कुछ नहीं रहिस हे। अब ये अकस्मात कैसे भगवान की मर्जी है, ते में कथे ये उपस्थित हो है, ऐसे करके कथे मोर मन में कहे के मतलब विश्वास नहीं रहिस हे। तो धीरे धीरे के मतलब एकर अभाव बढ़ते गिस, हैं? और साइज ह घलोक बड़े होवत गिस हे, और दर्शक मन आके दर्शन अपन करत हे। तो पहली ये कतेक बड़ रहिस हे? पहले एकदम छोटे से रहिस हे। अच्छा, बांटी बरोबर। हाँ, अब ये है तो साइज ह बड़े हो गए हे। तो लोगन मन के कहना है कि मतलब हम देखें तो छोटे रहिस हे, अब ये बढ़ते जात हे। ऐसे एकर सब दर्शक मन के कहनात हे। अब भीड़ ह, मोला जानकारी नहीं रहिस, तेकर पहली से भीड़ ह कथे यहाँ शुरू हो गए हे। तो मैं ह अभी एक दो दिन के अंतर्गत में कथे आ करके यहाँ बैठे हंव। रोज कतेक संख्या में आथे यहाँ? यहाँ तो हर रोज अभी के एक मतलब 50-100 के संख्या में आथे। तीर में गांव लगे लगे हे, परसोदा हे, सोंठ हे, आलेखूटा हे, उमरपोटी हे, सुंदरकेरा हे, ये चारों गांव के सियार हे। ओकर बीच में के एक मतलब आना जाना आदमी के लगे रथे। जी, यहाँ पास खल्लारी मंदिर घलोक हवे, खल्लारी मंदिर के का मान्यता है, का का होथे यहाँ, ओला थोड़ा बताओ आप। हाँ, खल्लारी माता के ऐसे हे, मनोकामना कथे पूर्ण करथे, जेकर संतान नहीं, संतान के कथे देथे। जो भी अपन श्रद्धा सुमन से यहाँ आथे, खल्लारी माता के दर्शन करथे, ओला मनवांछित फल देथे। अउ नवरात्रि में जोत जलथे, जेकर श्रद्धा हे, तउनो जोत जलाथे। कम से कम 200 तक कथे भी जोत जलथे नवरात्रि में। अउ चैत पुन्नी में कथे मेला भराथे, ओमे बलि घलोक देथे। अउ 60-70 कथे अइसे बलि घलोक चढ़ जाथे। अउ पुराना तो 200-300 कटत रहिसे, फेर अब के मतलब 60-70 के एवरेज में अभी चलत हे अभी। अच्छा, तो ये कतेक साल पुराना मंदिर हे खल्लारी मंदिर हा? ये कौन एकर स्थापना करे हे? एला मोर पिताजी रहिस हे कांसीराम, ओकर संतान नहीं रहिस हे। संतान नहीं रहिस हे तो संतान कथे के प्रति में के एक मतलब बहुत कथे एती तेती बहुत घूमिस फिरिस, भगवान नहीं दिस। तो कम से कम मोर पिताजी के एक मतलब चौथा भाई एक मतलब मैं उत्पत्ति होते हैं। तीन भाई के दो ठन खतम हो गए, एक के कथे बाल बच्चा नहीं होइस। मोर चौथा बार में कथे मोर माता जी हे, ते एकर के एक मतलब लइस हे ना, ओकर से के एक मतलब दो भाई अउ कथे तीन बहिनी हन हमन ह। अउ एक खल्लारी माता के सेवा में मैं सदैव के एक मतलब लगे हंव। अउ हर साल के एक मतलब कथे मनवांछित फल मोला देवत हे। अउ जतका श्रद्धालु आए हे यहाँ, तेकर कथे मनोकामना पूर्ण करत हे। जी, के साल पुराना होही? ये 100 से ज्यादा हो गए हे गा। 100 से ज्यादा हो गए हे। हाँ, कम से कम कथे 65-66 साल तो कथे खुद मोला होवत हे। अब मोर पिताजी ह के एक मतलब कब के एक मतलब ये कर रहिस हे, तेला कथे बहुत दिन हो गए। हाँ, तो ऐसे एकर कथे मानवता ला कथे मानत हंव। अउ अपन श्रद्धा भक्ति से अपन जो भी बन पड़त हे ना, हाँ, ओकर माध्यम से आज कथे संतान नहीं रहिस हे, तो आज मोर के एक मतलब सात लड़का हे अभी, अउ संतान बढ़ गए हे, अउ मनवांछित फल मोला देवत हे। जी। हाँ। ठीक, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो संगवारी हो, सुने हो, दादाजी बताइन हे यहाँ के जो है खल्लारी मंदिर और जो शिवलिंग निकले हे ओखर बारे में। अब आप मन देख सकत हो, लगातार पूजा पाठ के दौर चलत हे। जब ले ये यहाँ शिवलिंग निकले हे, इसे पता चलत हे लोगन मन ला आसपास के, तो आवत हे, पूजा पाठ करत हे, नारियल चढ़ात हे, अगरबत्ती जलावत हे, दिया जलात हे। कुछ लोगन हे, उखर से हमन गोठ बात करबो स्थानीय, एखर मन के जो है का विचार हे। जी भैया, आप मन के का नाम हे? नंद कुमार साहू जी। कौन गाँव के हरो? सोंठ। सोंठ के। अच्छा, ये शिवलिंग निकले करके आप मन ला कौन बताइस हे, कत्तेक दिन होगे जानकारी होय? ये तो 2-3 दिन के आसपास होत मोला जानकारी होय। बहुत झन हवे यहाँ, उनकर से हमन गोठ बात करबो, जाने के प्रयास करबो। जी, आओ जी, आप मन के नाम? रिखी राम तारक। अच्छा, यहाँ कैसे जानकारी होय शिवलिंग निकले हे करके? सब अगल बगल में सब लइका लोग मन चराए बर आथे नहीं, गरवा गाय, सब दिखिस हे, ये हिसाब से परिचय चलिस हे। हाँ। तो आप मन ला लगथे शिवलिंग हरे हो? हाँ। अच्छा, तो बहुत झन मन ह तो अंधविश्वास से जोड़त हे। वो मन कैसनो कहाय भाई, अपन मन में आ गे, तब मानत हन। हाँ, अउ जो है शिवलिंग बहुत जगह निकले हे, ऐसे कहना किशनपुर होती उरकुरा, तो ओला जानथव कि नहीं? वहाँ सुने हन, वो सुने हन, गे नियन अभी, सुने हन, गे नियन। अच्छा, किशनपुर में भी मतलब निकले हे करके सुने रहे हूँ, वहाँ जाए के मोर बहुत आशा रहिस हे, जाहूँ करके सोचत रहे हूँ, लेकिन मोर अंतस आत्मा से परसों सोचे में है कि ऐसे एक आध जगह हमरो गाँव में मतलब निकल जाइस भगवान, तो यहीं अपन कर लेतेन दर्शन करके। तो यहाँ मतलब सुने कल निकल गए और आज ये में दर्शन करे बर भी आए हूँ। भगवान भोलेनाथ वास्तविक में हकीकत वो है निकले हेबे और दर्शन करे हूँ, दर्शन हो गए। यहाँ खल्लारी माता के भी प्रसिद्ध मंदिर हेबे, ये भी बहुत पुराना चलत हेबे। आप मन के नाम? प्रभु राम साहू परसदा। जी, बहुत बहुत धन्यवाद। तो देख सकत हो यहाँ पास लोगन के जो है भीड़ जो है बढ़त जात हे। अभी जो है लगभग 11 बजे के समय हरे और ये जो है खेत के आसपास है ये जगह है, पूरा तीन चार गांव के जो है यहाँ खेत हे, अउ वो बीचों बीच में खल्लारी मंदिर हे, वही पासे निकले हुए भैया हे, ओखर से हमन गोठ बात करबो, जानबो। भैया, आप मन के नाम? मोर नाम है किशन सिन्हा, ग्राम पंचायत पीजामगांव। जी, एला बताओ आप मन, शिवलिंग जो निकले हे, ऐसे कहना है लोगन के, चमत्कार के रूप में देखथो फिर कि अंधविश्वास, का है आप मन के विचार? ये चमत्कार के रूप में है। जी। हर जगह शिवलिंग निकलत हे, किशनपुर में होय और कोई कोई जगह निकले हे। शिव भक्त पूरा यहाँ आशा के साथ पूरा दर्शन करे बर आवत हे। और जहाँ जहाँ शिव भगवान निकले हे, वहाँ वहाँ सबके मनोकामना पूरा होवत हे। जी, तो बहुत ऐसे लोगन हे जो मन ह तो ऐसे कैसे जो है शिवलिंग निकल जाही अचानक से, एकदम धड़ाधड़ हर जगह निकलत हे, का चमत्कार है, अंधविश्वास ला बढ़ावा देथो, ऐसे कहथे। आप मन का कहू एखर बारे में? नहीं, कोई अंधविश्वास नहीं है, तो साक्षात उमरपोटी में दिखत हे। मैं किशनपुर भी गे रहे, वहाँ भी दिखत हे। और यहाँ तो उमरपोटी में ढलाई होय हे, ओकर ऊपर से शिवलिंग निकले हे। तो का कारण है कि अभीच जो है अब ये शिवलिंग निकले करके पता चलत, ओखर पहले नहीं पता चलत रहिस? आप मन का कहू एखर बारे में? जब से छत्तीसगढ़ प्रदीप मिश्रा जी के शिव महापुराण होय, तब से जगह जगह शिव भगवान निकले के चालू हो गए और पूरा पब्लिक, पूरा जनता शिव भगवान ऊपर आश्रित हो गए, सबके मनोकामना होवत हे। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। तो भैया के कहना है कि जब ले जो है प्रदीप मिश्रा जी के जो है शिव महापुराण छत्तीसगढ़ में होय बर धरिस हे, ओखर बाद लोगन मन के कहीं ना कहीं आस्था हा शिव के प्रति अउ बढ़त गइस हे। अउ वही कारण है कि ये आप मन ह ये दे देखत हव, भक्त मन के पूजा पाठ से प्रसन्न होके शिव शंकर भगवान भोलेनाथ ह जो है जगह जगह प्रकट होवत हे। ये देख सकत हो, दाई जो है पूजा पाठ करत हे शिव लिंग के और जल चढ़ावत हे। ये दे बढ़िया एक कंक्रीट होय, ढलाई होय हे, ओमे जो है निकले हुए हे। और अभी हमन भी जो है आए हन ये गांव उमरपोटी, जिला रायपुर और ब्लॉक जो है अभनपुर में आथे। तो लोगन मन के जो है अब ये जो जगह है आस्था के केंद्र, तो पहली से रहिस हे खल्लारी माता के तो मंदिर आप मन तो देखेच ही हो है यहाँ। ओखर साथ साथ अब भोलेनाथ के भी जो है दर्शन आप मन ला यहाँ मिलही आहू तो। और बहुत झन मन के जो कमेंट आथे हमर चैनल में, देखत हो मन ह, कथे कि आप मन अंधविश्वास ला ज़्यादा बढ़ावा देत हो, ऐसे कैसे हो जाही, ऐसे करके। तो भाई, ये जो है मानना नहीं मानना आपके ऊपर है, वो आप कौन से दृष्टिकोण से देखत हो, वो आपके ऊपर है। ट्रैक्टर में जो है पैरा भरा है, वहाँ के लोगन मन अभी जो है खड़े होके देखत हे। एती ये पूरा गाड़ी घोड़ा पूरा खड़े हुए है। अब जैसे जैसे जानकारी लोगन मन ला होत जात हे, आत जात हे गाड़ी घोड़ा अपन अपन सुविधा अनुसार। ये दे देख सकत हो आप मन ह। और अभी यहाँ पूरा धान डोली हबे यहाँ पूरा, पहली तो धान बोआए रहिस हे, अब धान कट गए हे, तो अब चातर हो गए हे। और आगू में जस्ट कुआं है, एमे पानी भी है बढ़िया। और ये दे नरियल चढ़त जात हे। ये दे, हमन ह गोठ बात करे के प्रयास करबो दाई से। जी, दाई सन गोठ बात करे के प्रयास करबो। दाई, कहाँ ले आहस, का नाम है तोर? किस्मत से निकले हे। मैं हा सोंठ ले। सोंठ ले आहस? हाँ। अच्छा, ये बताबे, कैसे जानकारी होइस यहाँ शिवलिंग निकले हे करके? अब एला हमन नहीं जानन, एला कोन, इहे छेरी वाला देखे हे कथे, तब बताए हे कथे। अच्छा। तब उही ह बताए हे, तब ऐसो ही अब यहाँ पूजा करथे ते ह। हाँ। अच्छा, तो ये शिवलिंग कंक्रीट ला जो है फाड़ के जो है निकले हे, ढलई होय हे एमे, का लगथे आप मन ला ये? अब हमन ला माता होही ऐसे लागथे। माता? हाँ। तो एला तो शिवलिंग कहाथे, शिव शंकर भगवान के रूप। ओ ना, बहुत झन मन कथे माता होही, शिवलिंग नहीं होही त माता होही, फेर हरे अब ओकर स्थान में हे त ऐसे कहाथे गा। अच्छा। तो शंकर भगवान के पूजा पाठ शुरू से करत आत हो कि प्रदीप मिश्रा के शिव महापुराण सुने के बाद से? हाँ, अब ये रे सब ये हे, त अब सब ओकर देख, ओकर देख, ओकर देख, अइसने अइसने होवत हे। अब बड़ उपास धास सब रहत हे। अच्छा। तो शिव महापुराण सुनथव प्रदीप मिश्रा जी के? हाँ, टीवी में देखथन, अब ऐसे तो नहीं देखे हन। टीवी में देखथव? हाँ। तो उनखर मन के कहना है कि एक लोटा जल सब समस्या के हल। आप मन का कहना चाहू, सही है, हल होथे? अब हल होय ते झन होय, अब ये जउन कहाथे तेला तो करेच ला लागही। आ ओकरे सेती अब सबके देखा सीखा हमन ओकर पूजा ल करत हन। अच्छा। हाँ। अउ बाकी जगह म अउ शिवलिंग निकले हे करके सुने हो? हाँ, गे रहेन, वहाँ, ये गे रहेन, का कथे, किशनपुर घलो गे रहे हन। अब ओतका दूरिहा गे हन, त अब ये दे लकठा ये सोंठ हे। अब चल दर्शन करबो कि का हने कर। सबले पहले नाम बताहू। रामू राम पटेल। अच्छा, यहाँ पास आप मन के कतेकन खेत हे? यहाँ मतलब 3.5 एकड़। 3.5 एकड़ हे। हाँ। अच्छा, यहाँ शिवलिंग निकले हे कहाथे। हाँ। आप मन अउ एको घाव देखे रहो, अभी जो जानकारी होय हे ओखर पहले अउ? एला 2-3 महीना पहली देखे हन हमन, निंदाई कोड़ी करत रहे ना, तब के देखे एकदम छोटे रूप में रिहिस हे, जाना मन वो रेती के कंकर लाग चिपकाए बरोबर टाइप के दिखत रहिस पहली, वो धीरे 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 ना बढ़त जात हे। अच्छा। हाँ। त रेती के जो कंकड़ अतना बड़ रिहिस कहा, त ओ समय एला मतलब हाथ वाथ से हिला विला के देखे रहो? हाँ, हाथ से हिला के भी देखे रहे, का चटकाए उटकाए, का हे इसी टाइप के। तहन सब लइका मन, सियान मन वो आत गिस हे नींदे कोड़े ना, वो मन ओकर मतलब पूजा करे के चालू करिस हे। अच्छा। हाँ, फूल उल, नरियर उरियर, जैसे बढ़ोना करन खेत में, त ओमे न मुर्दा चढ़ाना, गुलाल लगाना, नरियर उरियर फोड़ना, सब चालू करिस हे। शुरू में का होही, ऐसे समझत रहे हो? हाँ, हमन का होही, ये चटके वाला कर का, सब झन आके देखे ओला, तो बोले, "चटके वाला होही यार, नहीं तो कोई का अनुभव नहीं करे होही," इसे बोलत रहिस हे। तो वो कहते, "नहीं, ये तो बराबर रहिस हे।" अउ अगला आदमी देखी ते मन ह, ये पूरा बराबर कंक्रीटिंग में गिट्टी लेहे करे ना, रेंदा मारे तो बराबर रहिस हे। ये मतलब नया निकलत हे बोलिस। तो का लगथे आप मन ला, चमत्कार होवत हे? ऐसे तो हमला शिवलिंग कस लगत हे, बढ़त के हिसाब से। तो लोगन मन के भीड़ ह तो बढ़त जात हे अब लगातार। हाँ। है नहीं? हाँ। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो आप मन के का विचार है संगवारी हो, का लगथे आप मन ला, जरूर कमेंट करके बताहो। आप मन ला दिखाहन यहाँ के जो स्थिति है, का कुछ है तेन मन लोग मन भी बताइस हे। आप मन भी जरूर कमेंट करके बताहो आप मन ला का लगथे। मिलथन अउ नवा वीडियो के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। हर हर महादेव, जय माँ खल्लारी।